एज ए लॉयल सोल्जर सारी कांग्रेस फिर ओदी मदद कर दी। टिकट लई आवेदन कर रहे हो? बिल्कुल करांगे, अजे ते यंग है। क्राइटेरिया ते खरे उतर रहे हो, जो कि विजिबिलिटी वाला जिहड़ा क्राइटेरिया फिक्स कीता इस बार उस दे मुताबिक तुसी काम कीते ने, थोड़ा रिपोर्ट काम रिपोर्ट कार्ड जिहड़ा उन कामां दी हामी भरदा है 120%। जे साडा नहीं भरदा ते फिर किसे दा भी नहीं भरदा। माजे प्रताप सिंह बाजवा भी कह रहे ने कि वो भी चोण लड़नगे विधानसभा दा, उन्हां दी मर्जी है, पार्टी दा वेखना, पार्टी ने की करना है। पार्टी का ना प्रताप सिंह बाजवे उन्होंने कुछ है ना फतेहजंड सिंह बाजवे, तो पार्टी हाईकमांड करेगी। मैं तो यह समझता भी दिग्गज लीडर जिदा 2014 जिदा कैप्टन साहब न जेटली साहब नगेगण खड़ा किया उस तरीके ना, जिस तरीके फिरोजपुर जाखड़ साहब खड़े सके, मैडम अंबिका सोनी जी आनंदपुर साहब तो खड़े सके, ये दिग्गज चेहरिया दिग्गज लीडर खड़ा होना चाहिए। पार्टी नू अगर लेके आना है पावर दे विच ते दिग्गज नू दिग्गज नाल लड़ना चाहिए। सत श्री अकाल जी, दैनिक सवेरा टीवी देख रहे हो तुसीं, मैं हाँ विनित कपूर। और पंजाब कांग्रेस की गल कर लैना, जिस ढंग दे नाल पंजाब कांग्रेस दे विच बैठकां दा सिलसिला जिहड़ा लगातार जारी है, स्क्रीनिंग कमेटी की बैठकां हो रही ने, होर जिहड़े भी कमेटियां बनाईयां ने उन्हां दी बैठकां दा सिलसिला जारी है। फतेहजंड सिंह बाजवा साडे नाल ने गलबात करदे। बाजवा साहब, वड्डियां बैठकां दा सिलसिला शुरू हो गया, रैलियां दे नाल नाल हुण आवेदन भी मंगे जा रहे हैं कि आवेदन भी दिओ जिहड़े टिकट दे चाहवान ने, किस तरह देखते हो बैठकां? ये बहुत अच्छी गल है, एक चंगी परंपरा है कांग्रेस पार्टी दे विच, हमेशा इन्होंने वो विजिबिलिटी नू अपना क्राइटेरिया रखिया और हर बंदे नू ए मौका दिता जांदा भी वो अपनी गल कर सके। कोई रैलीज दे हिसाब नाल अपना दम दिखांदा है, कोई अपने कामकार कीते दे दिखांदा, तो पार्टी जिन्हों भी फिर टिकट दिंदी है ते एज ए लॉयल सोल्जर सारी कांग्रेस फिर ओदी मदद करदी। टिकट लई आवेदन कर रहे हो तुसी? बिल्कुल करांगे, अजे ते अहीं यंग आ, ਅਸੀਂ ਤਾਂ ਇਹ ਬਿਲਕੁਲ ਅਸੀਂ ਸੇਵਾ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਪੰਜਾਬ ਦੀ, ਕਰਾਂਗੇ ਡਟ ਕੇ ਕਰਾਂਗੇ। ਤੇ ਲੱਗਦਾ ਕ੍ਰਾਈਟੀਰੀਆ ਤੇ ਖਰੇ ਉਤਰ ਰਹੇ ਹੋ, ਕਿਉਂਕਿ ਵਿਜਿਬਿਲਟੀ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਕ੍ਰਾਈਟੀਰੀਆ ਫਿਕਸ ਕੀਤਾ ਇਸ ਵਾਰ ਉਸ ਦੇ ਮੁਤਾਬਿਕ ਤੁਸੀਂ ਕੰਮ ਕੀਤੇ ਨੇ, ਤੁਹਾਡਾ ਰਿਪੋਰਟ ਕੰਮ ਰਿਪੋਰਟ ਕਾਰਡ ਜਿਹੜਾ ਉਹਨ ਕੰਮਾਂ ਦੀ ਹਾਮੀ ਭਰਦਾ ਹੈ 120%। ਜੇ ਸਾਡਾ ਨਹੀਂ ਭਰਦਾ ਤੇ ਫਿਰ ਕਿਸੇ ਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਭਰਦਾ ਮਾਝੇ 'ਚ, ਤੋ ਅਸੀਂ ਇਹ ਗੱਲ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਮਹਾਰਾਜ ਤੋਂ ਡਰ ਕੇ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਵੀ ਇਹ ਰਿਪੋਰਟਸ ਇਹਨਾਂ ਕੋਲ IB ਇੰਟੈਲੀਜੈਂਸ ਸਾਰੀ ਇਨਪੁਟ ਹੈਗੀ ਹੈ, ਇੱਕ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਆਪਣੇ ਤੌਰ ਤੇ ਪਤਾ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਜਿਹੜਾ ਜਿੱਦਾ ਹੈ। ਮੈਂ ਤੇ ਕਹਿੰਦਾ ਜੇ ਮੇਰੇ ਤੋਂ ਬੈਟਰ ਕੋਈ ਹੈ ਉਹਨੂੰ ਦੇ ਦੇਣੀ ਚਾਹੀਦੀ। ਅਸੀਂ ਤੇ ਕੰਮਾਂ ਤੇ ਸਿਰ ਤੇ ਉੱਤੇ ਬੰਦਾ ਹਮੇਸ਼ਾ ਤੇ ਪਾਰਟੀਆਂ ਸਰਵਾਈਵ ਕਰਦੀਆਂ ਨੇ, ਤੇ ਜੇ ਮੇਰੇ ਤੋਂ ਬੈਟਰ ਕੋਈ ਹੈਗਾ ਤੇ ਹੀ ਸ਼ੁਡ ਗੈਟ ਦ ਸੀਟ। ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਬਾਜਵਾ ਵੀ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਉਹ ਵੀ ਚੋਣ ਲੜਨਗੇ ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਦਾ, ਉਹ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮਰਜ਼ੀ ਹੈ, ਪਾਰਟੀ ਦਾ ਵੇਖਣਾ, ਪਾਰਟੀ ਨੇ ਕੀ ਕਰਨਾ। ਇਹ ਪਾਰਟੀ ਦਾ ਨਾ ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਬਾਜਵੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੁਝ ਹੈ ਨਾ ਫਤਿਹਜੰਗ ਸਿੰਘ ਬਾਜਵੇ, ਜੋ ਪਾਰਟੀ ਹਾਈਕਮਾਂਡ ਕਰੇਗੀ ਸਿਰ ਮੱਥੇ ਕਬੂਲ ਕਰਾਂਗੇ। ਲੇਕਿਨ ਇਹ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਨਾ ਕਿ ਪਾਰਟੀ ਇਸ ਸਿਧਾਂਤ ਤੇ ਚਲਦੀ ਹੈ ਕਿ ਇੱਕ ਪਰਿਵਾਰ ਇੱਕ ਟਿਕਟ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਸਿਧਾਂਤ ਪਾਰਟੀ ਦਾ? ਬਿਲਕੁਲ, ਪਾਰਟੀ ਦੇ ਆਪਣੇ ਸਿਧਾਂਤ ਹੈਗੇ ਨੇ, ਪਰ ਮੈਂ ਇੱਕ ਗੱਲ ਸਮਝਦਾ ਵੀ ਵਿਜ਼ਿਬਿਲਿਟੀ ਸ਼ੁੱਡ ਬੀ ਦਾ ਕ੍ਰਾਈਟੇਰੀਆ। ਇੱਕ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਚਾਰ ਭਰਾ, ਚਾਰੋਂ ਜਿੱਤਦੇ ਨੇ ਤੇ ਟਿਕਟ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਚਾਰਾਂ ਨੂੰ ਮਿਲਣੀ, ਪਹਿਲੇ ਸਰਕਾਰ ਜਿੱਤੋਗੇ ਸਰਕਾਰ ਤਾਂ ਹੀ ਬਣੇਗੀ ਨਾ। ਅੱਜ ਦੋਵੇਂ ਬੈਂਸ ਭਰਾ ਲੁਧਿਆਣੇ ਦੇ ਵਿੱਚ ਸਕੇ ਭਰਾ ਨੇ, ਖਲੋਂਦੇ ਨੇ, ਉੱਥੇ ਵਿਜ਼ਿਬਿਲਿਟੀ ਦਾ ਉਹ ਕ੍ਰਾਈਟੇਰੀਆ ਕੀ ਜਿਹੜਾ ਜਿੱਤਦਾ? ਜੇ ਅਸੀਂ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡੇ ਚਾਰ ਭਰਾ ਨੇ, ਚਾਰੋ ਜਿੱਤਦੇ ਨੇ, ਤੇ ਟਿਕਟ ਇੱਕ ਵਾਰ ਉਹਨਾਂ ਜਿਤਾ ਕੇ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਪਾਵਰ 'ਚ ਲਿਆਓ, ਫਿਰ ਆਪਣੀ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਅੱਗੇ ਲਾਗੂ ਕਰ ਲਓ। ਲੇਕਿਨ ਬਾਜਵਾ ਸਾਹਿਬ ਦੀ ਕਾਦੀਆਂ ਸੀਟ ਤੋਂ ਦਾਵਾ ਪੇਸ਼ ਕਰ ਰਿਹਾ, ਉਹ ਚਲੋ ਹੁੰਦਾ ਹੀ ਹੈ ਵੱਡੇ ਦਿੱਗਜ ਲੀਡਰ ਨੇ। ਮੈਂ ਤੇ ਇਹ ਸਮਝਦਾ ਵੀ ਦਿੱਗਜ ਲੀਡਰ ਨੂੰ ਜਿੱਦਾਂ 2014 ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕ ਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿੱਦਾਂ ਕੈਪਟਨ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਜੇਟਲੀ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਅੱਗੇ ਖੜਾ ਕੀਤਾ ਸੀਗਾ ਉਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ, ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਫਿਰੋਜ਼ਪੁਰ ਜਾਖੜ ਸਾਹਿਬ ਖੜੇ ਸੀਗੇ, ਮੈਡਮ ਅੰਬਿਕਾ ਸੋਨੀ ਜੀ ਆਨੰਦਪੁਰ ਸਾਹਿਬ ਤੋਂ ਖੜੇ ਸੀਗੇ, ਇਹ ਦਿੱਗਜ ਚਿਹਰਿਆਂ ਨੂੰ ਦਿੱਗਜ ਲੀਡਰਾਂ ਨਾਲ ਖੜਾ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਇਹ, ਕਿਉਂਕਿ ਦੇ ਹੈਵ ਟੂ ਪ੍ਰੂਵ ਦੇਅਰ ਮੈਟਲ ਨਾਓ ਦੇ ਆਰ ਇਨ ਦਾ ਡਿਫਰੈਂਟ ਲੀਗ। ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਅਗਰ ਲੈ ਕੇ ਆਉਣਾ ਪਾਵਰ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਦਿੱਗਜ ਨੂੰ ਦਿੱਗਜ ਨਾਲ ਲੜਨਾ ਚਾਹੀਦਾ, ਮੇਰਾ ਤੇ ਕਹਿਣਾ। ਬਿਲਕੁਲ, ਧੰਨਵਾਦ ਸਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਲਈ। ਬਿਲਕੁਲ, ਦੇਖੋ ਇੱਕ ਵੱਡੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਇੱਥੇ ਫਤਿਹਜੰਗ ਸਿੰਘ ਬਾਜਵਾ ਨੇ ਕਿ ਜਿਹੜੇ ਦਿੱਗਜ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦਿੱਗਜਾਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਹੀ ਚੋਣ ਲੜਨੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਸਿੱਧੇ ਤੌਰ ਤੇ, ਤਾਂ ਹੀ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਹੋਰ ਮਜ਼ਬੂਤੀ ਮਿਲਦੀ ਹੋਈ ਨਜ਼ਰ ਆਏਗੀ। ਕੈਮਰਾਮੈਨ ਆਨੰਦ ਦੇ ਨਾਲ ਵਿਨੀਤ ਕਪੂਰ, ਦੈਨਿਕ ਸਵੇਰਾ ਟੀਵੀ, ਚੰਡੀਗੜ੍ਹ।
अलीशा बेगम एक औरत दा दुख एक औरत ही समझ सकती है। रूहानी अते काली शक्तियां दी मालकन दुनिया दा सब तो चमत्कारी इल्म मेरे कोल है। मेरे कीते नूं कोई कट नहीं सकदा। काला इल्म करना अते तोड़ना हर एक दे बस दी गल नहीं। परेशानी जिवें लव मैरिज, पति पत्नी च झगड़ा, सौतन दुश्मन तो छुटकारा, तलाक केस, बुरे सपने, विदेश यात्रा, बुरी संगत जां नशा छुड़ाना, बीमारी च दवा ना लगना, वशीकरण इक सच्चाई है। वशीकरण करवाओ, मन चाह प्यार पाओ। की तुहाडी किस्मत च लॉटरी दा योग है जां नहीं, सच्चाई जानो। लॉटरी नंबर पाओ भावें 649 होवे जां लोटो मैक्स। 11 घंटे च करवाओ हर परेशानी दा हल घर बैठे। अष्टाम पेपर ते लिख के लवो कम दी गारंटी। कहने तो बाहर है, तुरंत संपर्क करो, तुहाडी हर गल गुप्त रखी जाएगी। अलीशा बेगम। वर्ल्ड फेमस बाबा सलीम खान 21 बार गोल्ड मेडलिस्ट। सारियां थामा तो निराश अते मायूस होने वाले एक बार फोन जरूर करो, जिवें चाहोगे ओवें होएगा। इट्स माय प्रॉमिस, इमीडिएटली रिजल्ट, ओपन चैलेंज, इल्मा दे माहिर, ए टू जेड समस्यावां दा फोन ते घर बैठे करवाओ हल। वशीकरण अते मुठ करनी, लव मैरिज, सौतन अते दुश्मन तो छुटकारा, पक्का काम, पक्का हल, 101% गारंटी। अष्टाम पेपर समेत सब तो पहला काम करन दा वादा। नौकरी, प्रमोशन, कारोबार च परेशानी, घर च झगड़ा, कोर्ट केस, तलाक, प्रॉपर्टी झगड़ा, पति पत्नी चनबन, जा दुटोना, मनमोहनी वशीकरण करवाओ, जा तोड़वाओ, रुसे नू मनाओ। हुणे कॉल करो बाबा सलीम खान 98199 37467।